फिल्म के डायलॉग बोलत हंव कि बघवा ला घूमे बर, कैसे रहिस हे? नहीं जाना। नहीं जाना। जंगल म घूमे बर बघवा ला काकरो परमिशन के जरूरत नहीं पड़े। जंगल म घूमे बर बघवा ला काकरो परमिशन के जरूरत नहीं पड़े। मोहे डारी 2 पिक्चर अभी आज लग गे, 22 तारीख के। सब झन हमन देख के निकले हन और फिल्म के हीरो हीरोइन और बहुत सारा कलाकार मन हमर संग खड़े हे। काफी खुश दिखत हे, काफी एनर्जी ओकर मन अंदर दिखत हे। बातचीत करबो, कैसे ओकर मन के अनुभव रहिस हे, का हे, सब झन बात करत हन। तो सबसे पहली ये फिल्म के हीरोइन शालिनी घलो खड़े हे, पहली बात। तो शालिनी, कैसे लगत हे, एक के बाद एक लगातार, अभी एक ठो पिक्चर आपके उतरे ही नहीं, जीतू की दुल्हनिया, और फिर लग गे आज मोहे डारी 2, कैसे अनुभव रहिस हे, का कहना हे दर्शक मन ला? मोला तो एकदम खुशी होथे सर, ऐसे लागत 2025 मोरे चमहीच मीच दिखूं, ऐसे लागत हे। बहुत खुशी से होथे सर, 2025 में मोर पिक्चर लॉन्च होथे एज अ लीड एक्ट्रेस मोहे डारे, वो भी करण खान सर के साथ मोर पिक्चर आथे, बहुत बड़े बात है मोर लिए। सुपरस्टार करण खान मोर फेवरेट, जेकर अपोजिट में मैं काम करे हूँ, एकर से बड़े खुशी के बात अउ का रही। त आपके अच्छा, अउ आही। अभी तो अउ आही, प्रेम के बंधन अउ आही, त ओकर बर तो बताबो चे। अरे, अभी मत बता ना, अरे, अभी हीरोइन हो ना, एला डिलीट करबे अभी। ठीक है, अब पूछे लगी एडिटर ल घलो, करही कि नहीं करही। तो संगवारी हो, सर के वीडियो के माध्यम से आप जम्मो झन ल मैं नेवता देवत हूँ। आज 22 अगस्त के हमर फिल्म मोहे डारे 2 आगे, त आप जम्मो झन ल नेवता है, बिल्कुल आना है और हमर पिक्चर ला देखना है, फिल्म मोहे डारे 2। ठीक है, तो करण भाई, आप मन ल भी बहुत बहुत बधाई। बहुत लंबा गैप और इंतजार, दर्शक मन इंतजार करा के बाद आज आए हस। और एक बात विशेष तौर पे मैं अभी कहना चाहता हूँ कि बॉलीवुड में सलमान खान और छालीवुड में करण खान, दोनों लंबा समय से खूंटा गाड़ के खड़े हैं और आज भी लहरावत है, है ना? तो कतेक चुनौती रथे आप मन के ऊपर, कतेक परिश्रम रथे कि एक लंबे समय तक अपन आप ला वो एनर्जी, वो जोश बनाए रखना, प्रोड्यूसर मन से काम भी लेना भी एक चुनौती रथे। साथ ही आजकल के जो नए नए लइका है, नए बच्चे हैं, जो खासकर यूट्यूबर है, ओकर मन के आए से इंडस्ट्री में एक अलग तरह के चुनौती है। कतेक परिश्रम करे लगथे, कतेक पापड़ बेले पड़थे, कहे के मतलब? आपके सवाल के दू ठन हिस्सा हवय। हाँ। पहली हिस्सा ये है कि कतेक चुनौती रहिथे कि लंबा समय तक के अपन आप ला फिल्म लाइन में बनाए रखना बहुत ज़्यादा चुनौती के काम है। और ख़ास तौर से मैं बोलूँ छत्तीसगढ़ में, मतलब बॉलीवुड में जेन सहूलियत मिलथे, बॉलीवुड के जेन फेम है, बॉलीवुड के जेन एक वर्ल्ड वाइड जेन ओखर ग्लैमर हवय, वैसन तो हमर नहीं है। हमन तो छत्तीसगढ़िया कलाकार मन हन, छालीवुड में छत्तीसगढ़ी फिल्म करथन। तो अगर वो सुविधा हमन ला मिल जाए, तो हमन भी 25 साल पूरा करे हन, वो सुविधा मिलही तो 50 साल तक के हीरो बन के चलबो। मोला तो ऐसे लगथे। तब भी से छत्तीसगढ़ में अपन आप ला कंटिन्यू पिछले 24 साल से मोर फिल्म दर्शक मन देखत हवय। मोर फिल्म के देखइया कतको झन के जवानी चढ़ गे हवय अभी, त बचपन से ओमन देखत रहिस हे। तो ये बहुत बड़े अपन आप में चुनौती रहिथे। नवा यूट्यूबर मन जेन आए हवय, जेन अभी नवा नवा कलाकार मन आवत हे, देखो, टैलेंट के तो हर जगह हमर छत्तीसगढ़ में भरमार हवय, चाहे कल के जमाना रहे, चाहे आने वाला कल के जमाना होवय, हमेशा छत्तीसगढ़ से एक से एक कलाकार निकले हे और निकलतेच रही। पहली हमर मन के पास में उतना ज़्यादा प्लेटफॉर्म नहीं रहिस हे। पहली हमर मन ला बहुत ज़्यादा अपन आप ला मंच में, सिनेमा घर में लाए में बहुत ज़्यादा पापड़ बेलना पड़त रहिस हे। आजकल तो ऐसे होथे कि एक वीडियो बनाओ, दूसर दिन स्टार हो जाथे और तीसर दिन वो कोनो प्रोड्यूसर ओला फिल्म में हीरो ले लेथे। और दर्शक मन के मया जहाँ मिलथे, वहाँ दर्शक मन हमन ला मया देवत हे, नवा कलाकार मन ला भी मया देवत हे, अइसने मया बनाए रखय। और जतका नवा मन आए हे, सब झन ला मोर शुभकामना हे। जेन मन आना चाहत हे, ओमन बर सोशल मीडिया हवय, सोशल मीडिया के जरिए सब झन आ सकत हे। बहुत झन त कलाकार मन तो अभी तोर गाना ला, एक्टिंग ला देखत देखत रेंगे ल सीखिस होही, तेन अभी संग में एक्टिंग करत होही, है ना? हाँ, ठीक है। मोहे डारे 1, ओमे भी आप मन रहे हो, मोहे डारे 2 के बीच में काफ़ी लंबा गैप, करीब लगभग 10 एक साल के है समय है। तो वो एक 10 एक साल पहली वो जो फिल्म के वो जो लुक है, वो एनर्जी है, ओला ये मोहे डारे 2 में मेंटेन करे के कोई दबाव, कोई चुनौती रहिस आप मन के पास में कोई? नहीं, मैं तो लगातार काम करते हवं। मोहे डारे 1 और मोहे डारे 2 के बीच में 10 साल के गैप होए है, लेकिन मोर काम में तो 2 महीना के भी गैप नहीं होए है। तो आप जब से देखू, मोर 50 पिक्चर क्रॉस कर डारे हों, 3000 ज़्यादा गाना कर डारे हों, फिल्म बनथे तो फिल्म करता हूँ, गाना बनथे तो गाना करता हूँ, मैं तो रेगुलर कैमरा के आगू में रहिता हूँ। नहीं, आप स्क्रीन पे तो आप आ रहे हैं, दर्शक लोग, मतलब दर्शक मन देखते छे, वैसे प्यार मया दुलार आपके बने छे, है ना? अब वो बहुत काफी हिट गाना भी है, वो बात उसके नहीं, वो है कि किसका है कि सीक्वल जब कोई फिल्म के बनथे तो दर्शक के उम्मीद थोड़ा बढ़ जाथे। साथ में उम्मीद के साथ साथ ये भी होथे, ओला लगथे कि जो पुराना कहानी है ओकर से भी वो अपन कलाकार मन रिलेट करना चाहथे। तो मैं कहता हूँ ओला मेंटेन करे बर का मन में आपके फिल्म के एक्टिंग करते समय या जब आपके दोबारा फिल्म के घोषणा हो जाई तब कुछ मन में से कुछ प्लानिंग रहिस ओला? बहुत ज़्यादा खुशी लगिस के जब भी 1 के बाद 2 में होथे तब बहुत ज़्यादा खुशी लगथे कि यार 1 में भी रहेन, 2 में भी हवय, अब मालिक करे कि 3 भी बने, 4 भी बने। और आदमी के, कलाकार के जेन हवय मन कभी भरे नहीं, है ना। ओला तो लगथे कि जतना सीक्वल बने सब में हम ही मन रहन, लेकिन समय सीमा रहिथे, हर समय के अपन एक नियम रहिथे। तो ये मोर सौभाग्य हवय कि अनुपम वर्मा जी अपन अतेक सुग्घर निर्देशन में मोला फिर से दोबारा मौका दिस हे। और चैलेंज तो रहिथे भैया, हर बार चैलेंज रहिथे, हर पिक्चर में रहिथे। जैसे अभी हमन ये फिल्म में हमन बतौर हीरो हीरोइन काम करे हन, अवैया फिल्म में हमन कुछ नवा टाइप के लेके आत हन, है ना। हमन कलाकार हन, जैसे टाइप के रोल मिलथे सब ला हमन करथन। हमर नवा फिल्म आवत हवय बंधन प्रेम के, ओखर गाना यूट्यूब में बिकट वायरल चलत हवय। बहुत जल्दी मोला लगथे 2-3 महीना के अंदर ये फिल्म सिनेमा घर में आही और दर्शक मन ला बिल्कुल एक नवा चीज देखे ला मिलही। हमर छत्तीसगढ़ के जितना संबंध है, भावनाएं हैं, वो सब ओला, संस्कृति है ओला बहुत खूबसूरती के साथ प्रमोद सोनी है ओमे परोसी से। तो ये हवय। तो लगथे कि अब ते मिथुन के रिकॉर्ड घलो तोड़ देबे लगथे, धीरे धीरे नवा नवा, है ना, जो हीरोइन मतलब कास्ट कर कर अपन संग में। हो गया, अब ये जुन्ना हो गया, अब नवा ढूंढूं मैं। ठीक है, चलो। तो अभी शालिनी भी है, नवा जुन्ना मीडियम ऐसे कह सकते हैं ना हमन ह। तब ओकर से थोड़ा मिले जुले सवाल है कि एक जब एक छोटे कलाकार हो जाते ना, शुरुआत करते इंडस्ट्री में, तब ओकर एक लक्ष्य रथे, एक टारगेट रथे कि मोला यहाँ तक जाना है, मेन लीड में करना है। लेकिन जैसे कि आप हो कि आप तो शुरू से ही मेन लीड कास्ट में रहे हो, हीरो हो, तब एक समय के बाद एक काफ़ी 20-25 साल का आपका समय हो गए इंडस्ट्री में। 24 साल हो गए। 24 साल हो गए 2001 से। तो अब आप मन के का है लक्ष्य, आगे का टारगेट लेके चलते, का टारगेट शालिनी ले भी सलाह दे सकते कि का होना चाहिए एक समय के बाद? अब एखर हीरो बन गए हूँ, अब एखर लइका के रोल करना चाहत हूँ एक आध फिल्म में, तो ये मोर टारगेट हवय, एक आध फिल्म करूँ जेमे एला दाई के भूमिका करवाहूँ और मैं ओमे हीरो रहूँ। ठीक है, मतलब लगातार चलते रहना है, ऐसे ही। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, बधाई, शुभकामनाएं आप सबको।